presented by Rama Films. दे दे फोन ना मारा छाउड़ी मिलल बोलैबौगे। दे दे फोन ना मारा छाउड़ी मिलल बोलैबौगे। अपन टोटो में बैठा के तोरा जमुई घुरैबौगे। अपन टोटो में बैठा के तोरा खैरा घुमैबौगे। फेमस बिहार के लिट्टी खिलैबौगे। फेमस घनबेरिया के पेड़ा खिलैबौगे। अपन टोटो में बैठा के कुरबटारा घुरैबौगे। अपन टोटो में बैठा के तोरा गड़ी घुरैबौगे। तोरा गड़ी घुरैबौगे। तोरा गड़ी घुरैबौगे। अपन टोटो में बैठा के आज रात में छाउड़ी सीटी बजाइबा। दी है सारा छाउड़ी लाइट जलाइबा। आज रात में छाउड़ी सीटी बजाइबा। दी है सारा छाउड़ी लाइट जलाइबा। सोनमा के सिकड़ी गला के हरावा कीन देबौगे। अपन टोटो में बैठा के तोरा जमुई घुमैबौगे। अपन टोटो में बैठा के तोरा खैरा घुमैबौगे। तोरा गाड़ी घुरैबौगे। तोरा गाड़ी घुरैबौगे। अपन टोटो में बैठा के तोरा गाड़ी घुरैबौगे। अइबो हम घर सोना कोठवा पे रही हाँ। घरवा में के करो से कुछ नहीं बोली हाँ। अइबो हम घर सोना कोठवा पे रही हाँ। घरवा में के करो से कुछ नहीं बोली हाँ। विक्रम तूफानी के दिलावा छाउड़ी नाच तोड़ी हाँ। अपन टोटो में बैठा के तोरा खैरा घुमैबौगे। अपन टोटो में बैठा के तोरा गाड़ी घुमैबौगे। Presented by Rama Films.